ज्वजलपा, जि शकुन्तला। सः अभिव्यक्तिया माध्यम खः। जनताया निंतिं, देय्‌या निंतिं थ्वयाच्वंगु सः छिकपिनिगु न्ह्यःने हयेगु छगू कुतः खः, हलिमय् थ्वयाच्वंगु सः। जनता व देय्‌या निंतिं साहित्यया मार्फतं थःगु ज्याखँया माध्यमं सः थ्वय्‌काच्वनादीम्ह छम्ह हनेबहःम्ह, ज्वःमदुम्ह व मूर्धन्य स्रष्टायात थौं जिमिसं छिकपिनिगु न्ह्यःने ब्वयेगु जुइ। वय्‌कलं गबलय् साहित्य च्वयाः, गबलय् राजनीति यानाः, गबलय् छम्ह स्यनामि जुयाः थःगु ज्ञान, थःगु सः थ्वय्‌काच्वनादीगु दु। वय्‌कःया जन्म 2004 साल भाद्र 15 गते ख्वपया याताछेँ त्वालय् जूगु खः। वय्‌कः जुयादी साहित्यकार भाजु चन्द्र बहादुर उलप। वय्‌कःया हे विशेष थौंयागु हलिमय् थ्वःगु सःसं वय्‌कःयागु सः ब्वयेगु जुइ। वय्‌कलं थःगु जीवनय् छु छु ज्याखँ यानादिल, वय्‌कःया नुगःया सः थौंयागु हलिमय् थ्वःगु सःसं छिकपिन्सं न्यनादी फइ। झासँ वय्‌कःयात नं ज्याझ्वलय् लसकुस याये। ज्वजलपा सर। ज्वजलपा। थौंकन्हय् छिगु दिनचर्या गुकथं न्ह्यानाच्वंगु दु? जिगु दिनचर्या साधारण रूपं न्ह्यानाच्वना। पतिपति च्वयेगु, पतिपति ब्वनेगु। हजुर। यक्व नं मखु, मखु। अथे यानाः दिन बिते जुयाच्वंगु दु। न्हापाया थें मखु, भचा राजनीतिक रूपय् नं भचा जि सक्रिय मखु। हजुर। थःगु स्वास्थ्यया कारणं। हजुर, यक्व ई वने धुंकल। हजुर। सँल्ला त्वइसे च्वने धुंकल, बाज्या नं वने धुंकल। जन्म हे छिगु 2004 सालय् जूगु दु, भाद्र 15 गते जूगु दु। उगु ईयात लुमंकाः स्वयेमाल धाःसा मचाबलय्‌या ई गथे च्वंगु छकः कनादिसँ। जिगु परिवार, जिमि परिवार चाहिँ निम्न मध्यम वर्गीय परिवार खः। हजुर। अले बाज्यापिनि नं व्यापारी वर्ग जुल। व्यापारी वर्ग जूगुलिं उलि समस्या मरु। हजुर। अले परिवारय् जि दकलय् मध्ये चिधिकःम्ह जूगुलिं फुक्कसिके माया नं दु। हजुर। अले जिं चाहिँ मांम्ह मस्यू। जि दच्छि दत्या दुबलय् चाहिँ मरु जुयाच्वन। अले जि मरे न्ह्यः, मां मरे न्ह्यः, 1-2 मिनेट न्ह्यः जिमि मांनं जितः चाहिँ तःधिकःम्ह निनिगु जिम्मा ब्यूगु जुयाच्वन। अले वय्‌कःयात जिगु तःधिकःम्ह निनियात जिम्मा ब्यूगु खः। हजुर। व जिम्मा अनुसार एकदमै पुरा याःगु। मचांनिसें एकदम गुलि विधि व्यवहार यायेमाःगु तक नं याना जाःगु। हजुर। गु निनिपाखें छि ब्वलनादिल? निनि बिया मछ्वःबलय् तक ला निनिपिसं स्वइगु जुल। हजुर। अले बिया छ्वये धुनेव अले जि ला तःधिकः जुइगु दनि नि। अले लिपा लिपतय् चाहिँ काठमाडौं हे ब्वना यंकल। एसएलसी पास जुइ धुनेव काठमाडौं हे ब्वना यंकल। अले काठमाडौं च्वना हे ब्वनागु। गु धयादिल छिसं मां म्हमस्यू धकाः धयादिल, निनि अजि बाज्यापाखें चाहिँ मचाबलय्‌या ई व्यतीत जुल, वय्‌कःपिन्सं ब्वलंकादिल धयादिल। आः झी नेवाःतय्‌गु थीथी ज्याखँ यायेत मां मदय्‌क मगाः धाइ, मां बाः हे मां धकाः धाइ निसा। उगु इलय् मांया ममता मजू अनुभूति जुल कि मजुल? मां म्हमस्यू, मां दु धाइगु हे मस्यू। हजुर। बज्यैयात हे मां धायेगु जि। ए, ए। बज्यैयात मां धायेगु जुल, बाज्यात बाज्या जुल, अले बाःयात दाइ धायेगु। अय्‌जुया मां मन्त धकाः सुनां धाःगु नं मखु। जिं सिनं मस्यू। हजुर। अले लिपतय् तिनि जिं सियागु। गु धयादिल? तर तक नं गु छिसं धयादिल, अजियात मां धकाः च्वना, अले बाज्यायात बा, थः बाःयात चाहिँ दाइ धकाः धया धकाः धयादिल। गबलय् चाहिँ छिसं ध्वाथुल कि वय्‌कःपिं जिगु चाहिँ अजि बाज्या खः, मां बा मखु धकाः चाहिँ गबलय् सिल? जिं गबलय् सिल धाःसा, जब बज्यै मन्त, 2017 सालय् बज्यै मरु जुल। हजुर। बज्यै मरे धुनेव अले बापिं दाइकिजापिं ला बर्खी च्वने नि। अले जिं ला छुं हे याये म्वाः। हजुर। अले बर्खी वसः नं पुने म्वाःगु जुल। लिपतय् तिनि जिमि बजि जुयाच्वन धइगु जिं सिल। व इलय् गथे जुल छितः? सुइत चाहिँ मां भाः पिनाच्वनु खः, वइत चाहिँ भचा एकदम थिति याये म्वाल धइथें जुल। एकदम मखु। आः मां बजि धाये मां धाये जू नि। मां मदइबलय् गुलि फुक्क यस्ता गुलि नुगलय् लाइगु खः, स्याइगु खः, नुगः स्याइगु खः। व नुगः मछिंगु खः, व नं अथे हे नु खः। अले बज्या बजे, अबलय् तक ला वल, निनि दु, निनि नं अथे हे यानाच्वनीगु जुल। जब बज्या बजे नं मन्त, उखे निनिपिं नं बिया काठमाडौं जुल। अले भतिचा समस्या। याकःचा थें नं जुल। अले भचा स्वयेगु पहः, जि ला, जि 5 दँ दुबलय् बानं मेम्ह ब्याहा याःगु जुल। हजुर। अले न्हापाया वंसांगु व्यवहार चाहिँ पाना वल। पाना वल, छेँय् च्वने दये थाकु का ले। एकदम थाकु व्यवहार, मां मन्त, उइले तिनि मां दुसा गय् जुल जुइ धइथें च्वनीगु मखु ला। अजि मदये धुंकाः, अजि मदये धुंकाः नि, बाज्या मदये धुंकाः नि। हजुर। अले सुइपिं नं मन्त नि। अय्‌सां तयापिं नं उलि दुःख चाहिँ मजूनि। व्यापारिक परिवारय् जन्म। व्यापारिक परिवार। लिपत अले च्वने मफयाः नि जि छेँनं हे पिहां वना वं। छेँनं 2022 साल। 2022 साल। 2022 सालय् निसें जि छेँनं पिहां वने धुंकाः ले। हजुर। पिहां वना अले थन 22 साल, 23 साल थ्व ब्रह्मचारी स्कुलय् मास्टर जुयावल। उबलय् 7 कक्षा ला गुलि का। छिगु जन्म प्रजातन्त्र वयेगु न्ह्यः जुल। उगु इलय् छितः शिक्षा दीक्षा गुकथं बियादिल परिवारजःपिन्सं? दकलय् न्हापां ला बाज्यापिसं स्यंगु जुल। हजुर। स्यंगु जुल ले उकिं लिपा बापिसं स्यंगु जुल, लिपा नं ककापिसं स्यंगु जुल। अले निनिपिसं नं स्यनीगु। हजुर। वय्‌कःपिन्सं छु स्यनादीगु खः? आः थौंकन्हय् ला मस्तय्‌त न्हापां क ख ग घ स्यनाच्वनागु दु, ABCD धकाः स्यनी नि सा। उगु इलय् चाहिँ छु स्यनादिल वय्‌कःपिन्सं? पहिला नं न्हापा, पहिला नं दा ल्वःमंसे व, हजुर। जि श्री पञ्चमी खुन्हु धालाछेँ, ससुज्या दुने। हजुर। अन यंकल का। अन पुजा याकल, भाइकल, अले छेँय् हयाः व बाज्यां गोरखय् ओम नमः शिवाय धकाः व पहिलां ब्वंकू वये। मेपिन्त ला ओम नमः बागीश्वराय धकाः ब्वंकेगु। दन थें का। ओम नमः शिवाय धकाः। ओम नमः शिवाय धकाः, नमः बागीश्वराय धकाः वये सुरु हे याकू व का व। हजुर। व धुने व अले अ आ इ ब्वंकल। अ आ इ ब्वने धुने व क ख ब्वंकल। हजुर। क ख तक जूबलय् अले गोरख हे तिनि का उइले। अले कका किकि ब्वने माला सिलोट न्याना बिल। हजुर। व सलां छकू थपाय्‌क नबाला सलां धयागु धयागु। हजुर। लुँया। व 12 खरी फुक्क आखः म्हस्यूबलय् सलां छकू मफु का। च्वया मदियागु कि गेले? मखु। व उलि ल्वहं जुल नि व खरी धयागु। हजुर। ल्वहं जुल, उकिं जक च्वये वये। अकिं च्वच्वं व ब्वं ब्वं ला आखः फुक्क म्हसिल। ग्वदँ दबुलिइ खँ खः थ्व? ग्वदँ दबुलिइ? 8 दँ, 7 दँ, 8 दँ गुलि दइ। लिपतय्, औपचारिक शिक्षा लिपतय् जि अन, छ्वयादिल कि मदिल? लिपतय् अन जि स्कुलय् छेँय् हे चाहिँ फुक्क अंग्रेजी नं छेँय् हे ब्वंकल मला। हजुर। न्हापा फर्स्ट बुक धयागु किताब दु। व फर्स्ट बुक किताबखय् अंग्रेजी, व फुक्क छेँय् ब्वने ब्वने धुनानि, फुक्क अंग्रेजी सये धुनानि, नेपाली सये धुनानि, अले थन गछेँ त्वालय् स्कुल छगू खोले याःगु दु का। व इलय्‌पिं अग्रजतय्‌सं। अले अन स्कुलय् 1 क्लासय् भर्ना जुया। हजुर। 1 क्लासय् भर्ना जुया, अले अन 1 क्लास पास जुइ धुने व 2 क्लास अन नं ब्वना जुल। अले 3 कक्षा ब्वनाबलय् अले श्रीपद्मा हाइस्कुलय् भर्ना याये यंकल। हजुर। श्रीपद्मा हाइस्कुलय् यंकल। अले अन ब्वना च्वंच्वं गुलि 4 कक्षा जुल ला, गुलि जुल खः। 1962, सन् 1962 पाखे कामय् रोहित उइले नारायणमान बिज्याकुसें झी नं लिहां झाःगु। झी नं लिहां झाःबलय् दकलय् न्हापां ट्युसन ब्वंकूगु हे दाउ ब्वंकूगु। वय्कलं। छु विषयया ट्युसन ब्वनादिया? अंग्रेजी। अंग्रेजी। उइले अंग्रेजी हे ब्वंकूगु। हजुर। अले छेँय् वयाः हे ब्वंकादियो। हजुर। अले ब्वं ब्वं अले विभिन्न चीनया विषयत खँ कनेगु। अन हुनान किसान आन्दोलन जूगु विषयलय्, अन कम्युन सम्बन्धय्। उ इलय् छि युवा अवस्थाय् थें ला? मथ्यंनि, 3 कक्षा, 4 कक्षा गुलि जुया। मचाय् तिनि। अय्‌सां व ब्वंकं ब्वंकं अझ खँ कनेगु। हजुर, हजुर। उकी प्रभाव एकदम दुगु। यदि उ इलय् कामरेड नारायणमान दाइनं आखः मब्वंकूगु जूसा जि गन लाइगु धइगु जिं धाःफे मवः। विरोधी जूगु नि का जि। वय्कःया। जिं उ इलय् म्हमस्यूगु जूसा। हजुर। एकदम नै विरोधी जुइगु। जि सा विरोधी क्षमाय् नं हुर्के जुल का नं त्वालय्। उ इलय्। उ इलय्। हजुर। अले दत्तात्रेय च्वनेगु जुल। अले अन विरोधीत यक्व दु। जिं ला व विरोधी धइगु हे मस्यू मला। अमिपाखें साहित्य गोष्ठीत जुइ, अमिपाखें जुइगु जुल। हजुर। गज्याःगु लकसय् ब्वल नं, वहे लकसय् प्रभाव चाहिँ लाइ जुल। लाइ जुल। व छगू खँ हे जुल। लिपा जि कलेजय् वने धुनाः नि, हजुर। जि उ इलय् मेगु पार्टीखे लानाच्वंम्ह जुयाच्वन का। जिं मस्यू। लिपा तिनि थुल। लिपा। लिपा उ इलय् छु छु पार्टी दु खः? अले गोप्य तरिका हे कम्युनिस्ट पार्टी हे जुल मला। हजुर। अले वामपन्थी धइपिं हे। गुलि सालया खँ खः थ्व? लुमंके माल धाःसा। 22-23 सालपाखे जुइगु। छि छेँसं पिहां वने न्ह्यः? पिहां वये धुन। पिहां वये धुन। अले उ इलय् ब्रह्मचारी स्कुलय् जि मास्टर जुयाच्वनागु लिपतय्। थ्व खँ द्यनेगु जि हाकनं छितः स्वये। गु न्हाचः छिसं धयादिल, जि छेँय् च्वने मफया, जि पिहां वना धकाः धयादिल। गन झायादिया मला? अले गुलि थाकुल उगु इलय् व छकः ला कनादिसँ। थाकु ला एकदमै थाकु अनुभव नं जिं मयाना। अले उखे, उ इलय् छेँय् मवःसां तबि नं उ इलय् अवस्था गबलें गन, गबलें पासापिनि छेँय्, गबलें गन गुलि ला व दत्तात्रेय भजन हे द्यनागु दु। गन व दत्तात्रेय पुजारी मठय् द्यनागु दु। पुजारी मठय् च्वन ला नयेगु धन्दा मरु अन। हजुर। दुरु त्वनेगु ला, मरि नयेगु ला, छु नयेगु दु, अज्याःगु नं दु। सन्यासी जुयादिया कि छु? सन्यासी मखु। अन त्वालिपिं मनूत नं पासापिं नं अन हे च्वनी हो। हजुर। अले अन अज्याःगु किसिमया जीवन। अले निनिपिन्सं छितः येँ यंकाः ब्वंकल नं धयादिल, मला। लिपतय् ति। लिपा तिनि। छेँनं पिहां वये धुंकाः व संघर्ष याये धुंकाः व लिपा तिनि खँ जुल का व। जिं सुयातं धाः नं मधया। तय् हे मधया का, निनिपिन्त नं मधया। गोप्य रूपं याना। गोप्य, गोप्य जिं धाः नं मधया ज्याःगु। अले व दुःख धयागु नं मस्यू मला। दुःख धयागु नं छु धयागु नं मस्यू का जिं। स्कुलय् आखः ब्वंका च्वनागु दु। महिना 20 रुपियाँ तलब बियो। उगु इलय्। 20 रुपियाँ, 20 रुपियाँ तलब धाःसा गाः का। एक महिनात खर्च यायेत गाः। हजुर। अले स्कुलय् ब्वना नं च्वनागु जुल। अले एसएलसी अनं पास जुइ धुनानि। अले जि एसएलसी पास जुल धयागु सियाः का थन आखः ब्वने म्वाल नु धयागु निं येँ यंकू। हजुर। येँ गन ब्वना? येँ महेन्द्र रत्न कलेज, बसन्तपुरय्, न्हापा बसन्तपुरय् महेन्द्र कलेज, रत्न कलेज, अन हे ब्वनागु। अले दुर्गालालपिं सर जुल। वय्कःपिन्सं ब्वंकादिल। अले नेपाल भाषाय् ब्वनागु जुल, वय्कलं हे ब्वंकादिल। हजुर। अले अन जिं आइए जाँच मबिया का ले। उगु इलय् जूबलय् चाहिँ छगू हानं गज्याःगु जुल धाःसा प्रभाव चाहिँ राजनीतिक प्रभाव धाःबलय् छु धायेगु, त्यो बुर्जुवा शिक्षा ज्यालाके मजू धयागु किसिमया प्रभाव लानाच्वंगु इलय् व आखः थ्व अंग्रेजी शिक्षा नारायणमान सरं छितः ट्युसन कयादीगु प्रभाव जुइ जुइ। प्रभाव अज्याःगु किसिमं ला मखुत मला। लिपा पासापिं नं चाहिँ छु धाःसा थ्व बुर्जुवा शिक्षा, बुर्जुवा शिक्षा धयागु। हजुर। उकिं नं ला प्रभाव लाःगु। जाँच बिउ मखु ला। अले लिपा लिपा भचा उग्र हे का जि। उग्र रूपय्। बिस्तारं कनेबलय् न्ह्याफि न्ह्याफि जुने। हजुर। अले एसएलसी पास जुइ धुनाव अले 29। उग्र रूप धायेबलय् थौंकन्हय् गु थ्व युवा संगठनत दु, राजनीतिक दलया भातृ संगठन धइथें अथे खः कि छु? जि ला संगठनय् दये मरु जिं मला। विरोध याइम्ह खः ला छि? विरोधी ला मखु। अले व राजनीतिक रूपं प्रचार द गज्याः दु। जिगु छेँय् भचा राजनीतिक व्यक्तित दुगु थाय् छेँ जुल का। न्हापांनिसें राणा आन्दोलन, राणा विरोधी आन्दोलनया कार्यकर्तात दुगु जुल। हजुर। जेल नेलय् च्वने धुंपिं, बापिं च्वंपिं जुल। अले ककापिं हे जेलय् लाःपिं जुल, उकिं प्रभाव नं दु। अले थः संगठनय् मजूसां तबि नं राजनीतिक प्रभाव नं जुलुस नं ब्वना यंकेगु। थ्व 12-13 सालपाखे दल तुलसीलाल अमात्य नेतृत्व याःगु जुलुसय् जिमि बाज्या दु, जि दु ला, जि ककापिं दु, दु। व जुलुसय् फुक्क बा दु, छम्ह जक मरु। व द्वारिकालाल, द्वारिकानाथ उलक धइम्ह व छम्ह मरु। व दिल्ली रमन रेग्मीया कार्यकर्ता जूगु नि, व छम्ह मरु, मेगु फुक्क दु। हजुर। अले उग्रम्ह मनू गथे यानाः चाहिँ शिक्षकया जागिरय्? उग्र धइगु हारां मखु जि, मखु ला। हजुर। हारां जुया जुया ला मखु। उग्र रूप धइगु गय् धाःसा। अले गु छिसं नकतिनि नं धयादिल, बुर्जुवा शिक्षाया विरोधीम्ह जि धकाः धयादिल। बुर्जुवा उ इलय् पास नि दथुइ, थ्व बुर्जुवा शिक्षा ज्यालगय् मजू धइगु प्रचार जुइगु दु का। गुलि नं पासपिं आखः मब्वंपिं नं दु। अले जिं व खय् लाःगु जुया उलि ध्यान मरु का व। हजुर। अब बुर्जुवा शिक्षा रे छु धइगु नं स्यू नं मखु। हजुर, हजुर। थ्व खँ न्यनाबलय् छिसं चाहिँ गुकथं चाहिँ शिक्षण पेसा कःघानादिल धइगु न्ह्यसः ब्वलनाच्वंगु दु। व छकः नं कनादिसँ। व शिक्षण पेसा गय् सुरुबलय् थन ब्रह्मचारी स्कुलय् ज्याझ्वः ला छुं मरु मला। हजुर। छेँय् च्वने थाकुल। अय्‌सा छु याये छु याये जुया अले थन हेड सर, अन च्वंम्ह हेड सरं हे नु स्कुलय् नु धयाः आखः ब्वंके यंकू। अले अन च्वंच्वं आखः ब्वं ब्वं एसएलसी नं पास याना, उकिं लिपा जक मब्वना धाये माल का। 2 वर्ष ब्वना कलेजय्। कम्प्लिट जक मजू खः? कम्प्लिट जाँच मबिया, फाइनल जाँच मबिया। अले अनंनिसें अले 29 साल जूबलय् जागिर नवने नं। हजुर। सर्भेलय् जागिर नये नं। अले सर्भेलय् जागिर नया, पहिलां जग्गा नापीखय् जागिर नयागु जुल। हजुर। उकी 1 वर्ष नं च्वना, उकिं लिपा ट्रायंगुलेसन सर्भेखय् च्वना, हजुर। दच्छि, अले उकिं लिपा हाकनं लेभलिङ सर्भेखय् च्वना। लेभलिङ सर्भे धयागु समुद्र सतह स्वयाः झीगु नेपाल गपाय् जा धयागु सर्भे याइगु। हजुर। दकलय् न्हापां हे जिमि ग्रुप का, जि च्वना ग्रुप सुरु जूबलय्, जिं याबलय् हे व विभाग दुबलय् हे सुरु याये का। अले उलि तक जूबलय् 2035-36 साल जुल। हजुर। 2035-36 साल जूबलय् विद्यार्थी आन्दोलन चर्काचर्की जुल। जनमत संग्रह जूबलय् अले उ इलय् 28, अले साहित्य सम्बन्धी, साहित्यखय् ल्हाः दुगु नं धयागु थ्व च्वय् क्वय् लात का। हजुर। अय्‌जुयाः व निपतिया खँ जुल, 2028 सालया खँ छगू दनि। हजुर। 2027 सालपाखे। अले जि छेँय् मरुसां तबि नं त्वालय् पासापिं अले खँ जुइ। न्हापा थन क्वातुनागु त्वालय् साहित्य सम्मेलन याइगु दु। दाइया समकालीन पासापिंसं हजुर। साहित्य सम्मेलन याइगु मोहनीबलय्। अले व उ इलय् साहित्य सम्मेलन याःपिं अग्रजत गुम्हं जागिर जुयावन, गुम्हं गन वन, गन वन, अले व बन्द जुल। अले जिपिं ल्याय्म्ह जुयावल। हजुर। अले जिमि खँ जुइ। थन झीथाय् साहित्य सम्मेलन यानाच्वन याःगु न्हापा झी नं याये माल। धाल 2027 सालय् झी विकास मण्डल धयागु गठन याना वः। झी विकास मण्डल गठन यानाः नि, अले 27 सालय् सांस्कृतिक कार्यक्रम छगू याना। अले 28 सालय् प्रथम प्रगतिशील साहित्य सम्मेलन धकाः धयाः सुरु जू। थौंकन्हय् जुयाच्वंगु नेपाल भाषा साहित्य तःमुँज्या उकिया हे विस्तृत रूप खः ला? मखु। व प्रगतिशील साहित्य सम्मेलन पार्टी नाप स्वापू दुगु मखु। स्वतन्त्र। स्वतन्त्र। स्वतन्त्र धाःसा पार्टी पासापिसं ग्वाहालि यानाच्वंगु दु मला। हजुर। जिमिसं मस्यू का व। उकिया आजु चाहिँ छु खः? व प्रगतिशील साहित्य। उ इलय् जिमि मेगु छुं नं मखु, न्हापा न्हापा साहित्य सम्मेलन याना वइच्वंगु, आः बन्द यात, झीसं नं, झी नं आः झीसं याये सला, झी नं याये माल धयागु उलि हे जक खः। अले उलि मध्ये साहित्यिक सम्मेलन यानाच्वंगु खः, व इलय् लुमंके माल धाःसा। ककापिं। हजुर। जि ककापिं जुल, अले थनयापिं ककापिं जुल। नरिमान दाइया पासापिं हे खः। यानाच्वंगु। उइलय् राजनीति विषय छु छु जुयाच्वन धयागु छुं हे मस्यू का। अले व साहित्य सम्मेलन यायेगु धयागु खँ हयाम्ह हे जि का। अले छाय् व द बिचाः गन वःगु धाःसा, जि ला व न्हापा स्कुलय् ब्वनाच्वनाबलय् साहित्य गोष्ठी प्रभाव त दु। दुर्गालाल सरया शिष्य जूगु व मखु, अबलय् ला कलेजय् थ्यन। न्हापा हे स्कुल लाइफ जूबलय् हे साहित्य गोष्ठी त जुइगु ख्वपय्, अले थ्व विराट नेपाल भाषा साहित्य सम्मेलन जुइगु। हजुर। अले स्वःवनेगु, अले विभिन्न इलय् इलय् साहित्य गोष्ठी त जुइगु, स्कुलय् नं जुइगु, त्वालय् त्वालय् नं जुइगु। हजुर। अले अन वइपिं दुर्गालाल श्रेष्ठया प्रभाव दकलय् मध्ये दः ला दः। उइलय् चिन्याम्ह किसा धाइ नि। हजुर। चिन्याम्ह किसा कविता ब्वनीबलय् अथें त्वाल्ल च्वनी छु। उलि बांलाक, अले जिं नं च्वये, च्वये, च्वये मासे, च्वये मासे वइ। छिसं ब्वति कयादिया कि मदिया ले उगु इलय्? गन मरु, च्वये मसनि। च्वये मसनि। अले लिपा तिनि जिं नं च्वये, जिं नं च्वये धाल। झीसं च्वःसां तबि नं कविता मखुत का। मनय् छु वल का, वया च्वये वल, कविता मखुत नि। हजुर। दकलय् न्हापा सिर्जना यानाः सम्मेलनय् वाचन यानादीगु साहित्य छु खः? जिं दकलय् न्हापां च्वयागु कविता हे नेवाः भाषां च्वयातयागु थ्व युगविजय पुस्तकालय धाःगु दु तसपालय्। हजुर। दत्तात्रेय आनन्द नि। व युगविजय पुस्तकालय झी जन्मदिन, वया स्थापना दिवस माने याःगु इलय् अन साहित्य गोष्ठी जूगु दु। हजुर। व साहित्य गोष्ठी बालकृष्ण समं उद्घाटन याःगु। हजुर। अले सिद्धिचरण श्रेष्ठ सभापति। अले व हे दबुलिइ जिं दकलय् न्हापां कविता छपु ब्वनागु दु। कविता ब्वनागु सुरुबलय् दबुलिइ ब्वनागु दु। अले गन हे व कविता पाठ याये मनंनं जि व झी स्कुलय् वनाः च्वंसां तबि नं झी वाद विवाद अज्याःगु ख्यलय् सहभागी जुइ मन। दकलय् न्हापां अन दबुलिइ व कविता ब्वने मफु का जिं। कविता व माइकय् वनाः कविता ब्वना, कविता खँ हे मखं, खने मरु। अले ग्याःगु धाये लाज, लज्या जूगु का। हजुर। अले सिद्धिचरण, ब्वँ ब्वँ बाबु ब्वँ धाधां धाइगु। अले च्वय् निद्वः खने दइवल, क्वय् निद्वः खने वल, विजय त्वःत उलि दयाः सिधय्काः दु। सुरु ब्वनाबलय्। हजुर। लिपा गबलें मेथाय् ब्वनादिया कि मदिया वा प्रकाशन जुल कि मजुल? अले लिपतय् जुया, अले व हे छकः जक जुल, लिपतय् ला अज्याः लज्या धइगु मन्त नि। मजुल। छपु न्यंकादी फइ, थ्व इलय्? व इलय् ला। व इलय् ला मरु, व इलय् ला गन, उ इलय् च्वयातयागु कविता, कविता हे मखु का। कविता हे मखु, अले मनय् छु वल खः धयाः च्वयागु जुल। अभिव्यक्ति जक जुल। अभिव्यक्ति जक जुल। दुर्गालालं ब्वनीगु कविताया प्रभाव जक, व लय् जक थःत वनाच्वन मखु ला। व दुर्गालालं ब्वनीबलय् व तब दाजुया कविता ब्वनीगु। तां तां तब दाजु तां तां ब्वनीबलय् उकी प्रभाव त लात। अले अथे व लय् ल्वःमंसे वइगु, थन च्वय् ला च्वय् ला थथे च्वनीगु। च्वल, अले च्वःसां कविता मजुल। थ्व इलय् छिगु रचनाया छगू कविता न्यने का। आः थ्व न्हूगु कविता। थन आः न्हूगु कविता दु, न्हापायागु कविता ला गनं नं मन्त मला। हजुर। न्हूगु कविता थौंकन्हय् परिस्थिति विषयलय् च्वयातयागु दु थन। जि नेवाः। जि नेवाः मखु। ज्या मरुम्ह युवा। ज्या मरुम्ह युवा। थौंकन्हय् विदेश वनीगु अछिन दु नि। हजुर। व विषय च्वयातयागु। जिं ब्वने। शीर्षक खः, ज्या मरुम्ह युवा। भविष्यया आशा यानाः मांबौनं बुइकल। यक्व सिया बौनं आखः जितः ब्वंकल। भविष्यया आशा यानाः मांबौनं बुइकल। यक्व दुःख सिया बौनं आखः जितः ब्वंकल। आखः ब्वंब्वं न्हियान्हिथं जि ला तःधि जुल हं। आखः ब्वंब्वं न्हियान्हिथं जि ला तःधि जुल हं। मचा मखु ल्याय्म्ह जुल कमय् याना हजि हं। मचा मखु ल्याय्म्ह जुल कमय् याना हजि हं। मांबौ बुरा जुल सने यक्व मफु हं। छय्‌या ख्वाल स्वये माल ब्याहा याना बीगु हं। मांबौ बुरा जुल सने यक्व मफु हं। छय्‌या ख्वाल स्वये माल ब्याहा याना बीगु हं। जि ला छथुं थारा न्हुल ब्याहा नां काये वं। ब्याहा यायेत आहा मरु, मरु जिके ज्या हे छुं। जि ला छथुं थारा न्हुल ब्याहा नां काये वं। ब्याहा यायेत आहा मरु, मरु जिके ज्या हे छुं। मांबौया वचन कयाः छेँनं जि पिहां वया। उखें थुखें चाचा हुला ज्या यायेगु स्वः जुया। मांबौया वचन कयाः छेँनं जि पिहां वया। उखें थुखें चाचा हुला ज्या यायेगु स्वः जुया। ल्याय्म्ह छम्ह नापलात वंवं लँय् दथिसं। ल्याय्म्ह छम्ह नापलात वंवं लँय् दथिसं। व नं जिथें ज्याम्ह जुल छतिं मपाः दुःख नं। चां चां वया हं गां गां त्वःता वं। बुज्या याना नयेत मगाः बागः प्वाः घाना हं। चां चां वया हं गां गां त्वःता वं। बुज्या याना नयेत मगाः बागः प्वाः घाना हं। जिपिं जुल लाव लुसि ज्यामा जुया अतिकं। माया दया गन मखं लोभी जक न्ह्याथाय्सं। जिपिं जुल लाव लुसि ज्यामा जुया अतिकं। माया दया गन मखं लोभी जक न्ह्याथाय्सं। गनं मदु ज्याजि छुं हे जन्मभूमि नेपालय्। गुलि जक छु स्यासियागु मांबौया कपालय्। गनं मदु ज्याजि छुं हे जन्मभूमि नेपालय्। गुलि जक छु स्यासियागु मांबौया कपालय्। ज्यामा वंवं जिमिसं खन ल्याय्म्ह ल्यासेया हुल। ज्यामा वंवं जिमिसं खन ल्याय्म्ह ल्यासेया हुल। ज्या यायेत वनेगु हं मलेसिया कतार। मन दुने खँ ल्हात जि नं वने दसा भाइ। मन दुने खँ ल्हात जि नं वने दसा भाइ। ल्याय्म्ह बैस दतले ज्या याना नये दइ। पासां धाल नुगः थिया वने मखु जि ला भाइ। ल्वाना च्वने देश दुने मदुतले ज्या हे भाइ। पासां धाल नुगः थिया वने मखु जि ला भाइ। ल्वाना च्वने देश दुने मदुतले ज्या हे भाइ। छन्हु मखु न्यन्हु मखु न्ह्याबलें थथे जुइ मखु। पासां धाःगु सत्य खः न्हाय् जि नं देश त्वःते मखु। थौंकन्हय् विषय। परिस्थिति युवात युवा। तापालय् वनेमालाच्वंगु दु, नेपालय् ज्या खने मखं, ज्या दना मदयाच्वंगु दु। थ्व धात्थें नेपाः देशय् ज्या मदुगु खः ला? ज्या मरु थरे जू थौंकन्हय्। हजुर। अय्‌जुयाः नं विदेशय्, विदेशीपाखे वने वने यक्व त्वालय् त्वालय् नं जिमि परिवारय् नं विदेशय् वंपिं काय् मस्त, म्ह्याय् मस्त दत का। आः विदेश वंपिं काय् मस्त, म्ह्याय् मस्त, काय् नं विदेशय्, भौ नं विदेशय्, थन बुराबुरी। एकदम समस्या वइच्वंगु दु। थःत स्वइपिं मनू मरु। हजुर। थ्व हे खँ छिसं गाइँचा मिखय् नं न्ह्यब्वयादीगु दु नि हला? दु, जिं हेर्मान काजी धइगु छगू तयागु दु न्हापा। हेर्मान काजी धइम्ह छम्ह मनू दु, वया काय् व म्ह्याय् दु। वास्तविक घटना हे खः कि? वास्तविक घटना हे खः। आः अज्याःगु घटना दुगु परिवार यक्व दु काठमाडौँय्। थन नं दइगु ला। थन नं विदेशय् मवंगु त्वाः हे दइ मखुत धाःसा। खालि खालि वने रहर हे जुइ धुंकल। बाध्यता नं जुल। बाध्यता नं खः, रहर नं जुल का। हजुर। नेपाली आः यक्व स्कुलय् स्कुलय् नं 12 कक्षा ब्वनेगु, अले भाषा तालिम कायेगु, कोरिया वनेगु, मलेसिया वनेगु, अज्याःगु रहर हे वइच्वंगु दु। आः थुकिं यानाः समस्या वइगु यक्व हे खने दु। आः गुलिं म्हिगः तिनि थ्व बागेश्वरी स्कुलया विषय छलफल जूबलय् काठमाडौँ कलेजत हे यक्व बन्द जुइ धुंकल, विद्यार्थीत हे मरु। आः वन वन ज्या, थन ज्या हे मरु नि। सरकारं पना तये नं मफुत। अय्‌जुयाः नं जूगु खः। अथवा न्ह्याबलें थथे मजुके म्वाः का, सरकारं थ्व याना ब्यूसा वने मफइगु किसिमया स्थिति दय्‌काबिल धाःसा। हजुर, देय्‌या परिस्थिति, जनताया समस्यात कयाः छिसं गु साहित्य मार्फत जनविचारयात ब्वलंका च्वनादीगु दु। व हे कथं छित चाहिँ जनकवि नं धाइ, जनसाहित्यकार नं धयाच्वंगु दु। थ्व पदवी खास छु खः, जनकवि सु खः, छु खः, व छकः कनादिसँ ले। छु छित जनकवि धकाः धयाच्वंगु नां पाय्‌छि खः कि मखु, छित लुदँ कि लुमदँ? द जनकवि धकाः धाल, तर जनकवि धाइबलय् द भचा गथे गथे मछिना वइगु। जि थःत थःम्हं हे जि जनकवि खः ला, जिं छु जनताया निंतिं छु च्वयागु दु। कवि, जनकवि दुर्गालाल श्रेष्ठ नं जनकवि, जि नं जनकवि धायेबलय् भचा मिले मजू थें, गनं ज्या मछिं थें च्वनी। छ उलि जनताया निंतिं जिं उलि साहित्य च्वयागु मरु थें च्वं का। हजुर। जनकवि धायेला एकदम तःधंगु खँ जुल नि। उलि तःधंगु जनताया निंतिं नवाइपिं, जनताया निंतिं सः थ्वय्‌कीपिं, देय्‌या परिस्थितिया विषयके नवाइपिं हे जनकवि मखु ला? धाइगु खः थें। हजुर। तर अय्‌सां तबि नं छकूचा ज्या याःम्ह नं जनकवि, यक्व यक्व ज्या याःम्ह नं भचा मिले मजू। थौंकन्हय् शहीद नं दु नि। आन्दोलनय् चाहिँ गोली नयाः सीपिं नं शहीद। अथे तुं लँय् वइच्वंम्ह गोली नःगु नं शहीद, वइत शहीद धायेबलय् नं अथें उलि पाः नि ला। आन्दोलनय् छत्ते हे मग्यासें गोली नइपिं व नं शहीद जुल। यारपार मदय्‌काः सीपिं नं शहीद जुल। उ शहीद ला शहीद खः नि। अथें तुं हे थें च्वंका जिं स्वये। द जनकवि धायेबलय् भचा ज्या मछिं थें च्वं। जिं मिथाय् मिथाय् नं धयागु दु। न्हापा नं छकः विद्यार्थीतय्‌सं अन्तर्वार्ता काःगु दु का। जितः जनकवि धाये मते। जिं उलि जनकवि धाये लायक जुइका जिं साहित्य च्वये मफुनि धयागु दु का। वास्तवय् खः, जिं द धइ मत्यूसां ज्यू का। थ्व गुगु पदवी उपाधि बियाच्वंगु दु नि, गु छिसं जि लायक मखु धकाः धयादिल नि। थःसं हे मूल्यांकन याःगु खः कि वा न्यनामिपिन्सं, ब्वनामिपिन्सं चाहिँ मूल्यांकन याःगु खः? व थःम्हं नं मूल्यांकन यानाबलय् जिं छु यानागु दु? सुं मनूयात एकदम करोडपतिम्ह धायेबलय् द करोडपति धाःसा जिं छु याःगु? जि करोडपति हे मरु, करोडपति धाइबलय् ज्या मछिंनि, अथें तुं दगा दया मरु। नां झी बाखं छपु दु का न्हापा। खला व बाखं अनुसार मखु। न्हापा मस्तबलय् जिं बाखं छपु ब्वने माः, जिमि क्लास कोर्स बुकय् दु। हजुर। छम्ह मनू दु, पण्डित जुइमाःम्ह। व ला आखः छगः हे सःम्ह मखु। वया पण्डित जुइमाः। अले न्ह्याबलें मास्टर छम्हसित गामय्‌म्ह छम्ह सरयाथाय् वनी। का मास्टर, जि नं पण्डित जुइमाल। आः छ आखः हे मसः, गय् पण्डित जुइ? छं ब्वना हे तःगु मरु। मखु, जि पण्डित जुइ हो। न्हिं न्हिं वयाः व मास्टरयात दुःख बी वं। अले छन्हु हे का, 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 जिं छन्त पण्डित याना ब्यू जुल का धयाः, कन्हय् वा, छ पण्डित जुइ का छ धाल। अले व वन, अले व सरं गामय्‌पिं मस्त फुक्क जमा यात। जमा यानाः का थन जिथाय् मनू छम्ह वइगु दु। व भचा मगज स्यंम्ह व। वइत छिमिसं पण्डित, पण्डित जक धया हाय्‌की। अले छु खुब न्ह्यइपुसे च्वनीगु धाल। ज्यू ज्यू धयाः मस्त वन। अले व हे टाइमय् व हे पण्डित जुइम्ह मनू वल। का छन्त मस्तय्‌सं पण्डित धाइ, पण्डित धाइबलय् छं ल्यू हुँ खः ला? आपाः ज्वनाः ल्यू हुँ धाल। धायेवं मस्त वये व खँ न्यनेवं हे पण्डित, पण्डित धाल मखु ला। अले व सरं धाःथें नं मस्तय्‌त आपाः ज्वनाः ल्यू वन। छगू त्वालं मेगु त्वालय्, मेगु त्वालं मेगु त्वालय्। अले निन्हु स्वन्हु जूबलय् वया नां हे पण्डित जुयावन। ए। जिं धायेत्यना छु धाःसा, छुं हे सः हे मसःनि पण्डित जुइ थें जुल अथे का। दकले न्हापा थः सक्षम जुइमाल। सक्षम जुइमाल। थः हे सक्षम जूसा जक। हजुर। थ्व झ्वलय् चिहाकःगु छगू गाइँचा म्ये न्यने ला सर? गाइँचा म्ये, जिं दकले मध्ये साहित्य च्वयागु धया गाइँचा म्ये जुइ। हजुर। 2036 सालंनिसें थुगुसी तक नं जिं गाइँचा म्ये लगातार च्वयाच्वनागु तिनि। अले व झीगु चलन छगू, झी पासापिनिगु छगू चलन छु धाःसा, गाइँचा म्ये च्वल, त्वालय् त्वालय् प्याखं ल्हुकल, गुनिपुनि सिधल, गाइँचा म्ये उखुला थुखुला मन्त। अले दकले मध्ये यक्व गाइँचा म्ये च्वये सःम्ह आस्काजी बास्कोला। जिं ला वइत गाइँचा म्येया सम्राट हे धायेगु का। हजुर। उलि च्वये फु। आः माःबलय् वया किताब पिकाये माःबलय् गाइँचा म्ये मरु। छपु निपु गु संकलन पिकाः ला म्ह्याय्‌पिसं। अथे यक्व च्वल जिगु। जिं अथे नं जिं नं 2036 सालं जक च्वयागु। अले गोविन्द दुवालपिंसं ला 21-22 सालंनिसें म्हिता च्वंपिं। अमिसं नं यक्व च्वःगु दइ। अमिगु रेकर्ड हे मरु, मेमि पास मरु। अले 36 सालंनिसें आः तक धायेबलय् 10 पु 10 पु जक धायेबलय् यक्व दत नि। अप्वः हे दत। जम्मा, जम्मा थुलि जक दु। उला संकलन का थुलि जक पिहां वल। थौंकन्हय् ला झी थ्व सापारुया जःखः, गाइँचा म्ये ब्वइनिसा नगरय् दुने। उकिया पति मूल्यांकन समिति व हे झ्वलय् संकलन यानादिया कि मदिया, थौंकन्हय् धाःसा छु दु? थुके संकलन थुगुसी नगरपालिकां गु प्रगतिशील भजन खलः, यो चाहिँ भजन याकू दु नि। उकी किताब हे पिकाःगु दु, एकदम बांलाः। हजुर। अथे याये माःगु। गाइँचा म्ये नं याये हथाय् जुइ धुंकल। गाइँचा म्ये नं दच्छिया दुने गुलि गाइँचा म्ये पिहां वइगु दु खः, व नं संकलन याये माःगु। न्हू न्हूगु पिकाये माःगु। गाइँचा म्ये न्ह्यवयाच्वंगु दु नि। आः मरु, किताब हे मरु। गाइँचा म्ये संकलन पिहां वइगु धइगु थ्व हे पहिला थ्व जुल। देखक, गाइँचा म्ये च्वइपिं पासापिं यक्व दयेधुंकल, गुला बांबांलाक च्वये सःपिं जुल। तर अमिगु संकलन मरु जूगुलिं तनावन का छु। ज्यू, छगू नि। थुकी थ्व नं पुलां पुलां हे जुल। थुकी राजनीतिक भचा मिले जुइ मखु ला। थुकी सामाजिक नं दु। थुकी सामाजिक म्ये थ्व, गाइँचा म्ये लय्‌के मखुसें जिं कविता लय्‌के ब्वना। हजुर। खः ला मखु ला दाजुकिजापुं, निगं दिसँ छिकपुं, झीगु त्वालय् जुयाच्वंगु म्ये छपु हाले न्हां। मां ब्वाः बिचः यायेत, मचाखाचाया ख्वः स्वयेत, निमां त्यपुया सल्लाह काःथं बुइकल काय् मचा। काय् मचा म्हारय् बांलासे च्वं, नकतिनि बूसां नुवाइ थें च्वं, मां ब्वाःपिन्त न्ह्याबलें सुख बिया तइ थें च्वं। फाकःमां झन झन तःमांगः वः, काय् मचा न्हिं न्हिं तःधिंगः वः, न्ह्यलिगु ख्वइगु दुःख जक ब्यूसां म्हारय् न्ह्याये पुया वः। ख्वपया भाषां च्वयातया वः। हाता नाता सकलें हाल, कय्ता पुजाया भ्वय् नये धाल, बुँ छपिमिया भ्वय्ज्या यानाः नुगः हिया वल। काय् भाजु ल्याय्म्ह जुया वल, सुरुं पुया नं जुया सल, गनेद्यःया चाकरी यायां भम्चा ज्वंगः वल। भम्चा जूम्ह बांलासे च्वं, तुमला थें तुं तुइसे च्वं, नयेम्ह मार्पा मिखा छपा यार्पा च्वथा द्यः थें च्वं। लाजा म्हारी, दुसि म्हारी, यः म्हारी, भम्चा ममरु छु छु म्हारी, मां ब्वाः लथ्याङं भकारी ह्वखाङं नयेम्ह चाकु म्हारी। चोर्चा मर्चा क्वार्चा, मां ब्वाःत न्ह्याबलें ग्वार्चा, भम्चा मय्जुया ध्वगिगु लाया नयेम्ह ममचा। भम्चा मय्जु चनचन धाः, काय् भाजु धाःसा सिंसिं धाः, दांसां ल्वापु, द्यंसां ल्वापु, छेँ हे झिंझां धाः। लुँ बाक्व वहः बाक्व छुं मन्त, स्यंलाः पायेगु बुँ मन्त, भम्चा जूम्ह झन झन ल्यासे सुयातां गन्ता मन्त। काय् मचां धर्म त्वःतल, भम्चां भःत ह्यय्कल, धुसि लुपुं मां ब्वाःपिन्त ध्याकुनय् वांछ्वल। बुरा बुरीया नुगः ख्वल, मिखां ख्वबि बः वल, निमां त्यपुं सुख सीगु लापु काय् भाजुं मबिल। काय् मचा, म्ह्याय् मचा, छय् मचा, नुगलय् दय्की हि भतिचा, छ्वमा पिंगां वा सइ मखु, थुइकी खां छक्वचा। मां ब्वाया माया काय् मचात, काय् मचाया माया ल्यासे मिसात, बुरा बुरिं सुख सीगु कायं ज्या मयात। दया माया दय्केम्ह, म्हुतु झीगु भिंकेम्ह, ससःमां भम्चा निमां बाका ल्वायेगु त्वःतेम्ह। थ्व पारिवारिक। हजुर, पारिवारिक, समसामयिक नं जू, सामाजिक घटनायात दुथ्याकाः च्वयादीगु दु। छगू प्रगतिशील साहित्य धायेबलय् हजुर, मला। प्रगतिशील साहित्य धायेसाथं उके राजनीतिक प्रभाव नं लाइ धाइ। राजनीति व साहित्य छगू सिक्काया निगू पाता नं धाइ। थ्व धात्थें खः कि मखु, छु दु छिगु विचार? प्रगतिशील साहित्य धयागु राणा शासनया इलय् राणा विरोधी साहित्य च्वयेगु प्रगतिशील जुल। व 7 साल न्ह्यःया खँ जुल। उकिं लिपा व राणा विरोधी साहित्य त गुलि व प्रगतिशील जुल खः। हजुर। अले प्रजातन्त्र लिपाया साहित्ययात चाहिँ छु धायेगु? उकिं लिपा नं प्रगतिशील जुइ फु, मार्क्सवादी जुइ फइ मखु। मार्क्सवादी साहित्य व प्रगतिशील साहित्य चाहिँ पाः। कमल रोहितया जनता व जनताको साहित्यकार किताबय् छु धयातःगु मार्क्सवादी दृष्टिकोण अनुसार, हजुर। मार्क्सवादी साहित्य मार्क्सवादी जुइ, प्रगतिशील नं जुइ। तर प्रगतिशील साहित्य मार्क्सवादी जुइ मखु। थौंकन्हय्‌गु, छिसं न्हाचः नं धयादिल, प्रगतिशील भजन धकाः नं धयादिल, प्रगतिशील साहित्य सम्मेलन धकाः नं जुयाच्वंगु दु। छु खः ले सर? मखु, प्रगतिशील, प्रगतिया अर्थ हज्या वा। हजुर। दासयुगया विरोधय् सामन्तवादी साहित्य वइगु, व प्रगतिशील जुल का। सामन्तवादी साहित्यया विरोधय् पुँजीवादी साहित्यत वइगु प्रगतिशील जुल का। अले पुँजीवादी साहित्यया विरोधय् वइगु त प्रगतिशील जुल का। हजुर। व हज्यायु। न्ह्यःने यंके। न्ह्यःने यंके व, हज्याके यंके व। अले मार्क्सवादी साहित्य धायेगु, मार्क्सवाद धयागु छु धाःसा समाजय् वर्ग दु। जब तक व वर्ग नं छगू वर्ग मेगु वर्गयात शोषण यानाच्वनी, जब तक समाजय् शोषण दइच्वनी, वर्ग दइच्वनी, जनतां सुख सी मखु धइगु मार्क्सवादी सिद्धान्त खः। वर्गीय साहित्य हे प्रगतिशील नं जुइ, मार्क्सवादी नं जुइ। अथे खःसा प्रगतिशील साहित्य हे जनसाहित्य खः ला? प्रगतिशील साहित्य जनता हज्याःगु जुल नि। गथे कि झी नेपाल भाषा साहित्यके छपु बाखं दु, यथार्थवादी साहित्य। न्हापा न्हापा गुलि दास युगय् दास मालिकया गुणगान याना तइ तइ ला। सामन्तवादी साहित्य सामन्ततय् गुणगान याना तइ तइ। अले जुजुपिनिगु, मन्त्रीतय्गु गुणगान याना तइ। झी न्हापा नेपाल भाषाखे झी ब्वनेमाः, अपराधी धइगु छगू साहित्य बाखं ब्वनेमाः नि। हजुर। पूर्ण पथिकयागु ला सुइ थें। अपराधी व बाखं ब्वनेगु बखतय् छम्ह साधारण छम्ह मजदुरया खँ च्वयातःगु दु नि, मजदुरया समस्या च्वयातःगु दु। हजुर। व गय् जुयाः जक खुँ जुल व। अब वं अपराध छाय् यायेमाल धइगु घटना च्वयातःगु दु नि। हजुर। अय् प्रगतिशील साहित्य जुल नि। वं दुःख स्यू, व खुँ जुयाः वनेमाःया अवस्था वं क्यन नि। अघि सामन्तया गुणगान नं मरु। हजुर। छम्ह पुँजीपति वर्गया गुणगान नं मरु। द्यःया, रामकृष्णया गुणगान मरु। छम्ह मजदुरया विषय च्वयातल, व प्रगतिशील साहित्य जुल। यथार्थवादी साहित्य नं खत, हजुर। प्रगतिशील नं खत, तर मार्क्सवादी मखुत। गु साहित्यिक यात्रापाखें छिसं राजनीति दुहां झायागु खः कि मखु, सुरु? राजनीतिक पलाः गुकथं न्ह्यात, राजनीतिक पार्टीके गुकथं दुहां झायागु? छगू हानं जिं न्हाचः नं धया नं, जिमिगु परिवार छगू राजनीतिक परिवार, राणा विरोधी आन्दोलनया कार्यकर्ता दुगु परिवार जुल। जेलय् खँ न्हापा न्यने दु। जिमि ककापिं हे जेलय् 2-3 वर्ष जेलय् लाः। न्हापा नं न्यनातःगु जुल। अले जि मस्तबलय् निसें हे स्टालिन म्हस्यू गइ। अले नं थ्व हिटलर म्हस्यू का। व स्टालिन व हिटलर गय् जुयाः जिं म्हस्यू धाःसा, जि मस्तबलय् जिमि साइलामा कका कम्युनिस्ट पार्टी ज्या सनाच्वंम्ह जुल। हजुर। वं स्टालिनया फोटो तयाहइगु। अले व माइलामा कका चाहिँ नेपाली कांग्रेस अथवा दिल्ली रंगमणि पार्टीम्ह जुल। वं चाहिँ हिटलरया फोटो तयाहइगु। हजुर। थ्व हिटलर धइम्ह जर्मनयाम्ह, अले स्टालिन धइम्ह रुसयाम्ह धइगु स्यू। हजुर। अले वं छु ज्या याइ, वं छु ज्या याइ मस्यू का, मनू जक म्हस्यू का, फोटो खन जक। हजुर। अय्जूगुलिं लिपा साहित्य च्वयेगु ला दुर्गालालपाखें जिं प्रभावित हे जूगु जुल। हजुर, हजुर। अले 27-28 सालय् त, अले उ इलय् गोष्ठीत जुइगु जुल, जिं नं साहित्य च्वयेगु याना हयागु जुल। अले भतिभति जि थन पासापिं मध्यय् जिं नं च्वये सःम्ह पति, उ इलय् च्वये सःम्ह पति, स्वागत गान अबलय् च्वये सल का जि। म्ये च्वये च्वल अले। अले 2028 सालपाखे थन प्रगतिशील साहित्य सम्मेलन जूगु बखतय् अन उ इलय् नं सिद्धिचरण श्रेष्ठं नं उद्घाटन यानादीगु। दकलय् न्हापां सभापति जूगु दबू हे दुर्गालाल सभापति जुयादीगु प्रगतिशील साहित्य सम्मेलन, प्रथम प्रगतिशील साहित्य सम्मेलन दकलय् न्हापां। हजुर। वय्कः सभापति जुयादिल। अले कन्हय् खुन्हु भिक्षु आनन्द अश्वघोष वय्कलं, कन्हय् खुन्हु वय्कः जुयादिल। अले उबलय् प्रगतिशील साहित्य सम्मेलन धाल, जिमिसं उकी प्रभाव छु लात खः, जिं मस्यू। व ला न्हापा साहित्य सम्मेलन याःगुलिं जक जिमिसं यानागु। उकिं छु जुइगु खः, व गुलि कडा खः, छुं हे मस्यू। अले प्रगतिशील साहित्य माः धइगु नं जिं जक स्यू, जिमिसं स्यू, मखु ला। अले उ इलय् प्रगतिशील साहित्य धइगु छु खः, गय् यानाः च्वयेगु, छु जुल कि प्रगतिशील साहित्य जुइ धइगु हे मस्यू का जिं। हजुर। उ इलय् छगू प्रभाव छु धाःसा, उ इलय् भियतनामया अमेरिकी साम्राज्यवादं गु भियतनामय् हमला यानाच्वंगु जुल। उकिया विरोधय् ख्वपय् यक्व हे जुलुसत नं जूगु दु। उकिया प्रभाव नं जिके दु। अले व अमेरिकी साम्राज्यवादया विरोध याइगु जूगुलिं जिगु कविता नं साम्राज्यवादया विरोध, अले सामन्तवादया विरोध, पुँजीवादया विरोध। सामन्तवाद धयागु छु खः, पुँजीवाद धयागु छु खः, साम्राज्यवाद धयागु छु खः, जिं अपाय्‌चं मस्यू का। अबलय् दुश्मन थें, दुश्मन थें जक धाल, गज्याःगु किसिमं दुश्मन धयागु मस्यू। अले उ इलय् साहित्य च्वइबलय् व वाद छगू न्ह्यःने तये माःगु का। साम्राज्यवाद शब्द तये माःगु, पुँजीवाद शब्द तये माःगु। त्रिचन्द्र कलेजं पिहां वःगु छगू मुखपत्रखय् जिं कविता पहिलां प्रकाशित जूगु कविताखय्, अझ साम्राज्यवाद विरोधी भियतनाम युद्धया इलय् जुयाच्वंगु जुल। अले पहिलो सम्मेलन जुयानि, उकिया प्रभाव गन गन लात जिमिसं छुं हे मस्यू। भारतीय पत्र पत्रिकाखय् नवभारत टाइम, दिनमानय् समाचार पिहां वःगु जुयाच्वन। काठमाडौं कम 15 किलोमिटर पूर्व भादगाउँ शहरय् माओवादी साहित्य सम्मेलन जुल धकाः उ इलय् पिहां वःगु जुयाच्वन, जिमिसं मस्यूगु। छगू लहलय्‌के यानागु साहित्य सम्मेलन बुखँ भारतं अन पिहां वल। अले उलि पिला उ इलय् कम्युनिस्ट पार्टी दुने ला हलिखलि जुल जुइ नि। सुंक संगठन सुंक च्वंच्वंगु इलय्, सुनानं छुं हे याये मफुगु इलय्, एकदम पञ्चायत बिगबिगि जुयाच्वंगु इलय्, व जूबलय् ला पार्टी दुने छलफल जुल जुइ नि। अले व जेल जुल कि छु ले? जेलय् तल कि छु? मखु, जेलय् मतः। जेलय् सायद उ इलय् ज्वनीगु नं जुइ मखु ला। प्रहरीं माः वःगु नं खः। चैत्रराज शाक्य व जि व दबुली मञ्च दय्‌कल कि मञ्चय् पीपिं नं दइगु मखु। अले मञ्चय् व व जि व द्यने वा। व कोषाध्यक्ष, जि अध्यक्ष। साहित्य सम्मेलनयाम्ह, झी विकास मण्डलयाम्ह अध्यक्ष। अले मञ्चय् च्वनीपिं, मञ्च पीपिं नं सुं दइ मखु, बहनी व व जि व सुकुन फायाः द्यनाच्वना वल। चान्हय् पुलिस वल। थन हे, यसको अध्यक्ष खोइ? धाल, जि हे अध्यक्ष। अले चिन्या छैन धायेन सुकुलिं थके हानं फायाः सुं द्यनेन। अले चैत्रराज गुरुजुयात थन का, ए, यसको अध्यक्ष खोइ? धाल, चिन्या छैन धाल, व नं सुंक द्यन। अले पुलिसत चाहिँ, यहाँ त बच्चाहरू मात्र सुत्या रहेछ धया वन। अले कन्हय् खुन्हु जिले पिहां मवया अले। अले अबलय् व गय् यायेमाः साहित्य सम्मेलन जुइबलय् नं साहित्य फुक्क सिडिओ कार्यालयय् यंकेमाः। सेन्सर या। फुक्क यंकाः नि, अले अन नं पास याना हःगु जक पास याकेगु। अले अन नं पास याना हःगु ला छगू हे दुगु मखु, खालि जुइगु जुल। अले जिमिसं पास याना महःसं ब्वंकागु जुल का। व 28 सालय् व सम्मेलन जुइ धुनानि, अले नेपाल कम्युनिस्ट पार्टीया फारम भरे याके हल का। अब पार्टी खँ जुल जुइ, थम्त लगाम तये माल न थपिं, पार्टी फारम भरे याके हल, प्यम्हय्‌सिनं भरे याना उ इलय्। जि जुल, अले चैत्रराज शाक्य, अले सुन्दर, इन्द्र मुनंकर्मी, अले थुखे शिवप्रसाद मारिखुं। प्यम्हय्‌सिनं पार्टी फारम भरे याना थके क्रान्तिमा भाग लिने छु धकाः सय्‌केगु दु। व फारम भरे याना नि। गुगु पार्टी? नेपाल कम्युनिस्ट पार्टी। उ इलय् पार्टी छगू निंतिं, कम्युनिस्ट पार्टी टुक्रै मजूनि का। नेपाल मजदुर किसान पार्टी टुक्रै मजूनि। अले व दय्‌का थकल, अले वया अनुसारं बिस्तारं थुखेपट्टि राजनीतिक पार्टीखय् पलाः न्ह्याःगु का। 28 साल। व 28 साल वल, 29 साल ला जागिर नवने नं, जागिर नवंसां तबि नं थन ख्वपय् वयेगु बखतय् मिटिङय् भाग कायेगु। हानं वनेगु, उलि सक्रिय मखु। साहित्यिक सम्मेलनपाखें पार्टी सदस्यता प्राप्त जुल छित। उके, उके। इलय् साहित्य ग्वसाः ग्वयादिल, अध्यक्षता ग्रहण यानादिल, थौंकन्हय् व्यवस्था परिवर्तन जुइ धुंकाः नं थीथी साहित्य सम्मेलन जुयाच्वंगु दु। उगु इलय् साहित्यिक सम्मेलन ग्वसाः ग्वये व थौंकन्हय् ग्वसाः ग्वयेगु साहित्यिक सम्मेलनय् छु छु हथाय् वयाच्वंगु दु? धात्थें थौंया इलय् नं साहित्यिक सम्मेलन आवश्यक दु कि मदु? साहित्य सम्मेलन ला एकदमै आवश्यक खः। साहित्य सम्मेलन यायेगु धइगु जनतायात चेतना बियेगु। हजुर। गु समाज परिवर्तन याये निम्तिं बलजफ्ती परिवर्तन याये फइ मखु। हजुर। जब तक चाहिँ झीसं मनूतय्गु दिमाग परिवर्तन याये फइ मखु, अबलय् तक समाज परिवर्तन वइ मखु। समाज परिवर्तन यायेगु छगू माध्यम हे साहित्य खः। साहित्य खँ ल्हायेगु, म्ये हालाः नुगलय् थीकेगु, प्याखं ल्हुयाः क्यनेगु, उकिं याः। अय्जूगुलिं साहित्य सम्मेलन न्ह्याबलें चाहिँ अति आवश्यक जुयाच्वनी। समाज परिवर्तन याये निम्तिं आवश्यक हे जुइ। हजुर। साहित्यिक यात्रापाखें राजनीतिक यात्रा न्ह्यात छिगु, थ्व हे झ्वलय् छि प्रवासय् नं च्वनादिल, नापं भूमिगत राजनीति नं यानादिल। तर सक्रिय राजनीति चाहिँ छाय् दुहां मझाःगु खः, व छकः नं कनादिसँ ला, अनुभूति। सक्रिय राजनीतिखे नं जि वयागु खः। हजुर। जब 2036 सालय् जनमत संग्रह जुल खः, जनमत संग्रहखय् बहुदल पक्षखय् जि जागिरय् दुसां तबि नं पार्टीं भाषण याके यंकल। बहुदलया पक्षय् प्रचार चाहिँ वने नं, अले दोलखा वनागु दु, सिन्धुपाल्चोकय् वनागु दु, काभ्रेय् वनागु दु। अले थन हे नं बहुदलया पक्षय् भाषण यानाबलय् अले अफिसं ज्वना। अफिसं ज्वना। नेपाल समाजको सरकारयागु जागिर नयाः राजनीति पलाः तये ज्यू ला धयाः स्पष्टीकरण काल। स्पष्टीकरण काःगु बखतय् अले जिं स्पष्टीकरण वकिलया सल्लाह अनुसार जिं स्पष्टीकरण बियाबलय्, हजुर। बियाबलय् छु जुल? राजा वीरेन्द्रं हे जनतायात थःगु इच्छा अनुसार दल ल्ययेगु, बहुदलीय कि निर्दलीय ल्ययेगु अधिकार ब्यूगु जुयाः जिं नं छम्ह जनताया नातां जिं बहुदल ल्ययागु खः धकाः अय्‌नं स्पष्टीकरण बियाबलय्, हजुर। अफिसं छुं कारवाही याये मफुत का। छि सुरक्षित जुयादी। सुरक्षित, कारवाही ला याये मफुत, तर दँ ज्या मबिल। ज्या मबिल, ठिक्क 10 बजे, ठिक्क 10 बजे अफिसय् हाजिर जुइमाः। ठिक्क व अफिस छुटे पिहां वनेमाः, गनं वने मरु। व दिल्लीबजारया अफिस अबलय्, दिल्लीबजार पिहां वये मरु का। ज्या नं छुं मरु। अले अन मेमेगु फाँटय् दुहां वने अफिसय्। अले झी झलनाथ खनाल प्रधानमन्त्री, वया नं उइलय् यय्‌कातःम्ह छम्ह दु जं चित्रकार। हजुर। चित्रकारया अफिस बिछौं दु अफिस का। अले वयाथाय् थय्‌क स्वः वने। थन वयेमते। जिमित नापं शंका याइ, वयेमते धइगु। हजुर। जिं अबलय् झलनाथ नाप सम्पर्क दु धइगु मस्यू का। हजुर। लिपा तय्‌तिनि स्यू। उत वयेमते, वयेमते। न्ह्याथाय् वंसां, फाँटय् वंसां गनं हे ज्या बी मखु। जागिर वनी धकाः ग्याः। आः जि गन च्वने, दौ फाँट नं मरु। हाजिरी यायेमाः, वनेबलय् हाजिरी यायेमाः। अय्‌जुयाः थ्व मजिल, पार्टी छलफल जुल। पार्टी छलफल जुइ धुनानि, व ला राजीनामा बियाछ्व। धाःगु राजीनामा बियाछ्वया। आर्थिक समस्या जुल कि मजुल वय् झ्वलय् अले? अले एकदम जुल। एकदम, अले परिवार नं मरु नि। व वंथाय् जुल, अले लिपतय् नं परिवारय् नं गय् याकःचा तिनि, अले व वंथाय् निनिपिसं नं ब्वः बी मखु ला, ज्या सना मन, ज्या सना मन, ब्याहा याउ मखु धकाः धाइ। हजुर। अले व हे जागिर मदये धुनानि बाध्य जुयाः ब्याहा याये माल। मेपिं चाहिँ ब्याहा यायेगु निंतिं जागिर नइ जुल, छिसं चाहिँ जागिर त्वःते धुंकाः ब्याहा यानादिल। अले व निं हे स्वयाः थः का निं दा यःसा ब्याहा यायेका छु याये ले धयाः निं ब्याहा याना। अले व ब्याहा यानानि थन च्वया। थन ख्वपय् वयागु। हजुर। थन उखे छेँ च्वनेगु, थुकिं उखे छेँ दु। अन थ्व मरुनि, थ्व नापा बगैंचा का थ्व। हजुर। अले अन च्वनेगु। अले गुलि अले पार्टी नं अले सक्रिय नं जुयागु जुल। हजुर। पार्टी सक्रिय नं, जिल्ला पार्टी इन्चार्ज नं जुइ धुन, नगर इन्चार्ज नं जुइ धुन, सक्रिय सक्रिय जुयाच्वना। वहे झ्वलय् नारायणमान सर नापंसि भारतय् दरभंगाय् च्वनाः प्रवासी राजनीति नं यानादिल। उके अनुभव भचा छकः कनादिसँ ले। उ जि दरभंगा च्वनाच्वनाबलय् जि पार्टी इन्चार्ज मखु का। मखु। छम्ह कार्यकर्ता जक खः। हजुर। अले जि न्हाचः, जि भचा उग्र धया नि ला। हजुर, खः। उग्र धयागु जिगु मनसा चिनियाँ क्रान्ति प्रभाव त थन लानाच्वंगु जुल। अले अन ब्वनेगु नं चिनियाँ साहित्यत ब्वनेगु जुल, बाखं ब्वनेगु नं चिनियाँ साहित्य। अले अन जनयुद्ध, अनयु क्रान्ति बिलय् अन कार्यकर्तात लाल सेनातय्गु फोटोत वइच्वनी। हजुर। लाल सेनातय्सं आखः ब्वनाच्वंगु फोटोत वइगु। चीन सचित्र थन स्वयेगु जुल। अले किताब न्यना हयेगु नं जनप्रसाद मिश्र धाल, मित्र लाय्कुलि प्रगतिशील पुस्तक भण्डार। अन नं किताब कइ हयेगु जुल। अले चिनियाँ साहित्य जक। अले द गज्याःगु जुल धाःसा, जि नं लाल सेना जुइ मखु। लाल सेना जुइ, जि नं चाहिँ युद्ध याये दःसा ज्यू। थथे व माओइस्टत नं फी कोट फिना थन ह्याउँगु थथे गतां दु। अज्याः लंफी पाय् याः थथे तप्ति फुइगु क्रान्ति याये। थथे अज्याः उग्र। हजुर। अनुकरण याः। अनुकरण थें उके प्रभाव जि नं लाल सेना जुइ दःसा ज्यू धइगु। लिपा चाहिँ उइले पार्टी इन्चार्ज कर्ण प्रसाद ह्यजु। ह्यजु, नु ट्रेनिङय् छन्त सःतू, ट्रेनिङय् नु। धाल गन दरभंगा। धाल, अले वं हे द ब्वनाइगु। अले उइले जिगु मनय् छु धाःसा, तिनि लाल सेना जुइ दइगु जुल। ट्रेनिङ धाःसिन ला लाल सेना जुइगु दइ। वने हो, व ह्याउँगु गतां दु कोट, वांगु कोट फी दइगु, क्रान्ति याः वने दइगु जुल, च्वना मखु जि। अले अन वनेबलय् ब्वनेगु जक ज्या जुल। अले जिं गु सोचे याना वनागु खः, व मखु का कि, अन ब्वनेगु जक ज्या जुल। हजुर। अले अन गुलि 6-7 महिना ति च्वना। अले नं वया। व ताहाकः च्वना मरु, 6-7 महिना जक नापं। छगू समयके छि वडाध्यक्ष नं जुयादिल, पञ्चायत व्यवस्था अन्तर्गत हे। उगु इलय् वडाध्यक्ष जुयाः ज्याखँ यानादीबलय्‌यागु अनुभव छकः नं कनादिसँ। उ इलय् जि गणेश माध्यमिक विद्यालय पार्बाच्वय् स्कुलय् जि टिचर का। टिचर उ इलय् अले चुनाव थ्यंक वल, पञ्चायती चुनाव थ्यंक वल, स्थानीय चुनाव थ्यंक वल। स्थानीय चुनाव थ्यंक वःगु इलय् अले पार्टी छलफल अनुसार द नं चुनावय् दनेगु अवसर चूलात। हजुर। अवसर चूलात, अले जिं टिचर राजीनामा बियाः वडाध्यक्ष जुया। वडाध्यक्ष जुया, 43, उ इलय् 43, 44, 45 सालपाखे व घटना जुल। व घटना जुयाः नि गुलिं पासापिं ला जेलय् लात। हजुर। कामय् रोहित नाप नाप यक्व पासापिं जेलय् लात, गुलिं चाहिँ भूमिगत जुल। अले जि नं काठमाडौँय् च्वनाच्वनागु खः। अले लिपतय् नं काठमाडौँय् च्वनाः नं जक छु याये, अध्ययन याये माल धयाः अले नं न्हापाया पार्टी अफिसय् दरभंगा हे वना। अन झीगु पार्टी अफिस न्हापा अन हे तयातःगु जुयाः, अन हे वना, जि हिमालेश्वर मूल। हजुर। निम्ह अन च्वना, अले बहुदल लिपा थन वया। बहुदल लिपा वयाः नि अले लिपतय् जि बागेश्वरी पहिला गन बाल विकासय् टिचर जुया। हजुर। बाल विकासय् टिचर जुयाः नं अले हानं बागेश्वरी स्कुलय् वया। बागेश्वरी स्कुलय् च्वंच्वं अले हाकनं चाहिँ राजीनामा बियानि हाकनं छकः वडा। भूमिगत जुइमाल कि म्वाल? म्वाः। भूमिगत जुयाः राजनीति ख्यलय् दुहां वये धुंकाः थ्व साहित्य यायेगु झ्वलय् भूमिगत जुइमाः कि म्वाः? भूमिगत जि च्वने मन मला। भूमिगत च्वनागु धइगु हे 45 सालय्। 45 साल। गु राज्य, हेजुकाण्ड अथवा राजा सुरेन्द्र उकिके का भूमिगत च्वनागु। उकिं न्ह्यः आन्दोलन जुयाच्वंतले चाहिँ जि पिहां मवया मला। हजुर। झी पाँच वामपन्थी आन्दोलन धाइ। प्रतिगमन विरोधी आन्दोलन। उइले ला मखुत। पाँच वामपन्थी आन्दोलन हे जि संघर्ष समिति नं जि दुम्ह जू नि। अले पिहां वन कि प्रशासनं ज्वनी जक धयाः मितिनि जक वन, आन्दोलन याः जक नेतृत्व यात। अले भूमिगत किसान पासापिनि छेँय् च्वने व। हजुर। छगू तःधंगु कालखण्ड पार यानाः थुगु थ्यने धुंकूगु दु छि। न्हय्‌गू दशक जुइ धुंकल। नेपाल देशय् थीथी व्यवस्था परिवर्तन वये धुंकल। अझ नं परिवर्तनया निंतिं सः थ्वय्‌का च्वनादीगु दु, सः थ्वयाच्वंगु हे दु। जनताया निंतिं जुयाच्वंगु दु कि मरु थौंकन्हय्‌या साहित्य, थौंकन्हय्‌या राजनीति धात्थें छु जनताया निंतिं हे जुयाच्वंगु दु कि मरु, छिगु बिचाः छु दु थुके? साहित्यया विषयलय् धायेबलय् छगू हानं जि नेपाल भाषा साहित्य, नेपाल भाषाया विषयलय् जि मचांनिसें नेपाल भाषा दुर्गालालं ब्वंकातःगु जूगुलिं व भाषाके प्रभावित मं जि। भाषा सम्बन्धय्। लिपा आः देशय् परिवर्तन वयाः नं आः सन्तुष्ट जू मजू धायेगु विषयलय् न्हापा पञ्चायतयागु नं अनुभव याना वया जुल। पञ्चायत कालय् नं भ्रष्टाचार हे दु। उइले नं जनतां दुःख सियाच्वंगु जि थःम्हं हे स्वया वयागु। लिपतायागु उइले मौलिक अधिकार मरु, राजनीतिक अधिकार मरु, मिटिङ याये माःसां एकदम थाकु। हजुर। थन हे त्वालय् मिटिङ च्वनेबलय् पिने मनू छम्ह पिकाः तयाः तले मिटिङ याये माः। अले सर्कुलर यायेत चाहिँ छेँ छेँ वनाः धाः वने मज्यू। थौंकन्हय् मोबाइल नं उइले नं मरु। अले मिटिङ याये वनाः चाहिँ छखा छेँ मिटिङ याये जुल धाःसा, थन मिटिङ याये जुल धाःसा, थनया छेँ वने माःसा थय्‌क च्वना दत्तात्रेय थय्‌क चाःहुला, कोनय् थय्‌क चाःहुला खुर्क दुहां वनेगु जुयाच्वनीगु। नत्र पुलिसं प्रशासनं ज्वनीगु। अज्याःगु किसिमं मिटिङ छकः यायेत हे प्यम्ह मनू मुनेत एकदम थाकु। राजनीतिक अधिकार मरु, मौलिक अधिकारत मरु। अले उके मौलिक अधिकारया निम्तिं, राजनीतिक अधिकारया निम्तिं हे पञ्चायती व्यवस्था विरोधी आन्दोलन जूगु खः। अले पार्टी यक्व क्लास जूगु जुया कारणं पार्टीया सिद्धान्त मार्क्सवाद, लेनिनवाद, माओसेतुङ विचारधारा आधारित जूगु जूगुलिं समाजवादया पक्षपाती जूगु जुया कारणं व थ्व पञ्चायत व्यवस्था मरुसां तबि नं, बहुदल वःसां तबि नं जनताया थ्व समाजवाद वइ मखुनि धइगु स्यू का। थुकी मौलिक अधिकार जक दइ, राजनीतिक अधिकार जक दइ। तर जनतायागु जीवनस्तर थाहां वइगु किसिमया अधिकार दइ मखुनि धइगु पार्टी क्लास नं जुयाच्वनीगु। हजुर। ब्वनेगु नं वये जुल। अले च्वंच्वं हे समाजवाद मवय्‌काः जनतां सुख सी मखु धइगु नं स्यू जुया कारणं उलि पञ्चायत व्यवस्था वनाः नं, बहुदल वयाः नं, बहुदलया गु दुःख सियाच्वंगु थ्व स्वाभाविक खः, थुकिं जनतां सुख सी मखुनि, आः हानं समाजवादया आन्दोलन मयासें मज्यूनि धइगु व ला स्यू हे जू जुल खः। तर गुलि राज्य परिवर्तन, राजनीतिक सत्ता परिवर्तन जुइ धुने व जनतायात गुलि सुख सुविधा जुइ माःगु खः। मौलिक अःपु ला मिटिङ तयेत अःपुत, मनू नापलायेत अःपु। हजुर। तर दैनिक अवस्था चाहिँ समाजया दैनिक शोषित पीडिततय्‌गु समस्या समाधान मजू का। अथे खःसा दकलय् लिपा जनताया जिम्मेवारी छु खः, जनतां यायेमाःगु छु खः, उकिया निंतिं छिगु सः छु दु? व छकः धयादिसँ। आः छगू कमाय् रोहित नं धयादिल, बहुदलया लिपा। हजुर। बहुदलको एक चम्चा पानीले जनताको प्यास मेटिँदैन धकाः छगू धयादीगु दु वय्‌कलं। व धाःगु छु धाःसा बहुदल वयां सुख सी मखु नि। धाःगु ला खः हे खः। सुखया निंतिं समाजवादी क्रान्ति याये मानि, समाजवादी वर्गविहीन समाजया स्थापना याये मानि। सम्भव दु ला? सम्भव एकदम दु। व छकलं वइ मखु। व वर्गविहीन समाज स्थापना यायेगु सम्भव मरु मखु, सम्भव दु, तर समय लगे जुइ। अथे नं तुरन्त वइ नं मखु। जनताया मार्फत, जनताया चेतनाया मार्फत हे हयेमाःगु जूगु जुया कारणं थ्व सम्भव ला अवश्य दु। गथे कि आः विभिन्न देश ला दु नि, क्युबा दु, उत्तर कोरिया दु, क्युबा दु, मला, चीन दु। गुलि नं समाजवादया निंतिं चाहिँ विश्व हे आन्दोलन यानाच्वंगु दु। झीथाय् जक मवइगु खँ मखु। तर समय पियाच्वनेमाः, झी पियाच्वनेमाः, निराश जुइ मज्यू। थौंकन्हय्‌गु लोकतन्त्र धाल, गणतन्त्र धाल। गणतन्त्रपाखें चाहिँ जनतात सुख सुविधा मजुनि धइगु ला झीसं स्यू हे जुल। अले झीसं नं थ्व गणतन्त्र वःसां, लोकतन्त्र धाःगु वःसां तबि नं जनता ला सुख सी हे मखुनि धाःगु ला झीसं स्यू हे जुल। जनता उलि थूगु हे मखुनि। जनताया मनय् ला पञ्चायत चाहिँ बहुदल वल, बहुदल हानं गणतन्त्र वल, गणतन्त्र वःसां जनतां सुख मस्यू, मनूतय् ज्या मरु, झन झन दुःख खये, दुःख खये वनाच्वंगु दु धकाः इमिसं यानाच्वंगु दु। अले अपिं थ्व हानं पुलांगु हे व्यवस्था हयेमाःगु थें च्वं धइगु किसिमं नं वइच्वंगु दु। थ्व एकदम गलत खः थ्व। व मस्यू नि। थ्व जनताया व्यवस्था वःगु मखु धइगु मस्यूगु जुया कारणं पुलांगु सामन्तवादी व्यवस्था स्थापना यायेगु इच्छा यानाच्वंगु खः। तर झीसं आः छु यायेमाः, समाजवादी व्यवस्था मवय्‌कं झीसं सुख सी मखु, समाजवादया निंतिं हे झीसं ज्या सनेमाः धकाः जनतायात जन थुइके माःगु जिं ताय्‌का च्वना। उकिया कार्यकर्ता सर्वसाधारण जनतां थुकी अध्ययन अनुसन्धान थें याये माःगु। हजुर, ई बियादिल, छिगु जीवनया अनुभव कनादिल। उकिया निंतिं छितः यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। ई म्हो जूगु जुयाः कनेमानिगु, न्यनेमानिगु खँ अप्वः दःसां झीसं थन हे दिकेमाःगु जुल। उकिया निंतिं थौंयात थुलि दिकाः छिसं ई बियादीगु निंतिं छितः दुनुगलंनिसें सुभाय् देछाना। हजुर। हजुर, स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, हलिमय् थ्वयाच्वंगु सःया थुगु ब्वसः साहित्यकार भाजु चन्द्रबहादुर उलकया सः न्यना हे दिल। वय्‌कलं थःगु जीवनय् छु छु ज्याखँ यानादिल ले? साहित्य छाय् च्वयादिल? साहित्यिक यात्रा गुकथं न्ह्याकादिल? नापं साहित्यपाखें हे वय्‌कलं राजनीतिक पलाः गुकथं न्ह्याकादिल? राजनीति छाय् यायेमाःगु खः, साहित्य छाय् च्वयेमाःगु खः, छिकपिन्सं थुइका हे दिल। नापं वय्‌कःया बिचाः कथं जनतां धैर्य यायेमाः। धैर्य यात धाःसा तिनि छुं खँया लिच्वः पिहां वइ धकाः वय्‌कलं धयादीगु दु। वय्‌कःया सः छितः गथे ताल? छुं नं सल्लाह सुझाव दःसा जिमित स्वापू तयादी फइ। मेगु ब्वसः मेगु छगू सः ज्वनाः छिकपिनिगु न्ह्यःने दं वयेगु जुइ। मेगु ब्व तकया निंतिं जितः नं बाया वनेगु उजं बियादिसँ। थौंयात बाय्। सुभाय्।